तो दोस्त देखत रही रहुआ अलीशेर द कॉमेडी गुरु। देखी हाई है स्पिन एंड विन एकरा के इस तरीका से नचावे के बाद जाना डिब्बा में है तीर जाके रुक जाई। जैसे ये आईफोन तो रुक रहा तो आईफोन मिली। माने ये फिगर में 8 गो बा, 8 गो फिगर बा जौन पड़ी उहे मिली। तो हमारे कुछ ग्राहक लोग बा उ सब के बारी बारी से आई आ देखा तनी केकरा का पड़ता, के चाट के उजर होता, केकरा आईफोन मिलता, केकरा पंखा मिलता, केकरा का मिलता। तो वीडियो के शुरू करिए आप। एक टिकट बस 2 रुपया के बाद। और तो चले का शुरुआती करता नहीं हम भाई दाढ़ी वाला लड़का से। सबसे पहले देखा था नहीं भाग में कहा जो आओ भाई आओ नचावा तन 2 रुपया दे दो पहले तू बना चल अपन ए है मुंह तार नहीं नचाई तो परी तो हम ना दे वैसे नचावा देखो ना ये फोन करे वाला बा काहे टेंशन। हां तो फिर से नचावा ई ना दे टन दे नचावा का परी रे का परी रे ये फोन आए वाला बा। हाय देखो ई तो मरचा पड़ गल तो तनी हेने साइड जल्दी आवा ना तो तनी हम तारा का मरचा दे दियो अभी ली आवा जल्दी। ये लो मरचा। रे सर भाई 12 को मरचा में 1 गो मरचा में ढाका लेके आई बानी। अरे सर भाई मरचा के अंदर कितना तीत बा भाई मरचा बा भाई 12 को अपना गाने में डलबा एगो तो खइबा तो गौरिया भक भकाए लगे 12 को खा लेबे जब लेटिंग में जेबे नु तो गौरिया लाल हो जाई। भुजिया बना के खाए 1 हफ्ता खाए लेकिन ढाका भर के लेके जाए भाई 12 को धर ढाका भर बाबू के पैसा से चल निकल तो ऐसे चलो ठीक बा फरिया ले जो देखो तनी बॉय करिया ठा आ रे मकई के ढट्ठा चल 2 रुपया दे ला है सही डाव चल अपन भाग आजमा ले तो देखो तनी का पड़ता कि कौन ची पर रुपया लबा रही। चल 10 गो रुपया पड़ गल दो 10 के नोट। हाँ 10 के नोट। चल ठीक बा आई देख 1 2 3 4 5 आई 5 को 2 के हई का देता रहो तो का देता नहीं रे 10 गो रुपया देता धर। हाँ नोट बा में नोट दो हमरा सिक्का ना चाहिए। ए भाई हई देखत आलो न मारबा तू ही जबार लो हई देखत आलो एकर अथी हई 10 को नोट पड़ल बा तेका नोटे चाहिए हैं। हाँ नोटे चाहिए और ओकर वैल्यू ज्यादा बा एकर वैल्यू कम बा। हाँ बगली में से गिर के भुला जाई। चल निकल ऐसे चल भाग कैसन कैसन लड़का आया था से भाई। हाँ तो अगला एंट्री तोर बा चल आओ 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 धर भाई धर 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 घुमाई अच्छा 1 रुपया दे थरी 2 के बाद ध्यान से देख पलट के रखे। चल ठीक बा हे साइड आओ चल घुमा घुमाई घुमा दे देख भाई आईफोन आईफोने हाँ ता तू दे नचा के आईफोन आईफोन बागर सर भाई का परगर रे एगो नीचे आजी तक हो जाई। आइदा भाई पंखा दे तनी चलो साइड में आओ दा जल्दी दा पहला पंखा आ लेके चला भागा तो ऐसे जल्दी जा। 2 रुपया के पंखा ए भाई ई पंखावा देले बारो ई ठंडा हवा दीनु ठंडा ए मार दो ई बड़ा ठंडा हवा दी तहार गार में ठंडा दी कूलर खानी हवा दी। ओह नो कूलर खानी ना एसी खानी दी यार जौन खाना खाइए नु गरम गरम खाइए ठंडा मत खाइए ना तो हवे बेरी गार के बुए चिपक जाई। चलो निकलो तो चल पार्टनर ते आओ जल्दी आओ हई 2 रुपया दे पहले 2 रुपया आइए फोन पड़ी बचा के रहियो। हम का बच्चा के रहे सर बराबर ना हई देखो देखो ये पड़ी देखो हई देख लो आईफोन पड़ गल आईफोन एगो तो आईफोन पड़ल भई में ढेर चिल्लाता रे दो ना आईफोन सर गर्दन दादू चुप रहो देता नहीं दो ना ए का पिन का होता रे आईफोन पड़ल बा आईफोन चुप रहो ना देता नहीं आईफोन दो ना देता नहीं चुप रहो 2 रुपया देले बानी। हई ले अपन आईफोन ई त वीवो के हो ए साला ए वीवो के दाम 1 लाख बा तो आईफोन से तनी से कम बका जो ना चुपचाप 2 रुपया में साला वीवो मिल गई 1 लाख के अब का चाहिए। आय हाय आईफोन पड़ल बा बड़ा भारी बा रुको खोल के देखो त कैसन कलर बा। अरे सरवा ई तो खाली खोखा दे देले बा रह सर के गान में बांस करत है। चल 2 रुपया हमो ना चाहत नहीं ना चाहो का रे हई खाली खोखे देले बारी। अच्छा ये बताओ
₹2 में सारा आईफोन ले बता हर बात नहीं है भट सही से भट कुछ चाहता रहो चल ना चाओ अब तो जौन चाहत रहने ऊपर गइल बा किशमिश अब द तू ही किशमिश चल ठीक बा किसी देतन चल हेने हो द जल्दी ₹2 देले बानी हमारे पास ₹2 दाम था भाई ई ले बेटा किसमिस आ खा के उजर हो जो अरे एगो देते रहे में 2 फिगर लगैले बारा कौन चीज के 2 फिगर लगैले बारा 2 दा अरे 2 में लागल बा कहीं लिखल बा कि 2 देवे के बा किसमिस मतलब किसमिस भाई 2 फिगर लगा देले बारा काहे ला फाड़ कटवा ले गरीब रुपया क्या बारे धर इहो ले धर दहले जो चल एगो दतुला आ गइल बा तो देखा जाए दतुला के दे ₹2 दे चल नचा ले बाबू नचा देखो तनी का पड़ता वो साइड जो ना अरे साला जितना खराब का आवत रसो को नहीं है कि बढ़िया बढ़िया चीज आइटम पड़ता रे चलो हमार 2000 रुपया के नोट पड़लो 2000 रुपया दो अबुआ हमार दातुल एगो बात सुनो 2000 का नोट बंद हो गइल बा तो ही धर ₹2 चाट के उजर हो जा टॉपी खइयो हां तो ते बचल बारे चल चल जल्दी आओ खत्म करे के बा खेला बहुत पैसा का रे भाई माई ढेर ध्यान देवे ले का रे तोरा पर ना तो इतना अभी हिलात काहे निकल गेल बारे चल ठीक बा नचा भाई उर्जा चलो भाई नीमो पड़ल नीमो दो और बाबू में पढ़ाई नहीं के रे कौना आज से देखत छै नींबू हो हां नीमो हो तारे एगो नींबू ₹15 के बा समझले तोरा का नींबू दे ई संतरा हबू हो ना तुम निकलते जैसे निकल हम देखत नहीं कि अब कुछ नहीं खे रहल साहब अरे साला पंखा दादा चलता तो नहीं सा तनी पीछे को बतिया का चलता का जाके बोर्ड में लगाने चलते नहीं खे चलते हैं तो हम का करी रे तो ते सर कॉलेज की ठंडा हवा दी हौ दी आके चलते नहीं खे यार के देखते हैं सर कहीं लिखल बा कि चले वाला पंखा दे तो ते काय कॉलेज की ठंडा हवा दी ए चुपचाप जो ना का दिमाग खराब कर दे भाई सर ₹10 अभी तक नहीं कमाइले जो सर दिमाग तो खराब करता नहीं दिमाग तो खराब हमार भला no सर जोन काम करता नहीं वही में सर कोनो ना कोनो बाधा डाल देते सर मार के चल लेते सब कोनो कौन ना चल ना कमाई या अपन यहाँ से बात भीखे मांगे खाएंगे साला